माड़ी बाबू को देखो तो नुआ मॉडल साइकिल सातशो करीबा साइकिल 700 बेले दान रफी बाटा मंडे रफी बाटा हाँ बड़ सेमती कि बाटा लगे केते वर्ष हैला एटा सास करूचो 500 वर्ष हैला बाली माटी पकरे सुबह मास लगाउसी मुंडो को तोलो पकाई दे कि ना लेंजो बाटे तिलका मारुसी हां उड़दन तो सीतनी कोडा उड़दन ये गोट नांगल लके